किसे ने सही कह्या है भाई, जब किसे की बाट हो जा तो दिन इतना लाम्बा हो जा, कट के ही नहीं दिंदा। यू दिन और दिनां रोज फटाफट कट्या करदा, अर आज तो दिन जमा भारी हो रह्या था। आगे जाके व्लॉग में बतावांगे क्यूकर के बाट होई अर क्यूकर दिन कट्या आज म्हारा। मैं सवेरे उठ के नहा धो ली थी, मन्ने प्रियांशी भी ठा दी थी अर लेकर राम के नाम अपने शुरू कर दिए दिन के काम। दूध आले अंकल आ गए थे, मखा अंकल दूध थोड़ा फालतू डाल के जाओ। बोल्या ठीक है बेबे, डाल जाऊंगा। लस्सी नहीं आई? मखा अंकल। मन्ने अंकल पे पूछी, बोल्या ना बेबे आज नहीं आई, मैं तड़के म्हारी दो बोतल ले आइयो कट्ठी। बोल्या ठीक है बेबे, ले आऊंगा। मैं अपना दूध छाण के न दो जगह में डालना पड़्या, आज गर्म होया नहीं। मखा एक डेगची में तो यो आवा कोनी। प्रियांशी ने उठ के सारा संगवा दिया था बाट बाट में, बाळकां ने भी पूरा चाव हो जाए भाई जब कोई आवा घर में। मखा फटाफट संगवा दे। मन्ने अपने कपड़े सारे धो गए थे, ल्या मखा सुखा आऊं। मौसम तो आज खराब हो गया था, फिर मखा देखो भई सूखेंगे कि ना सूखेंगे। दूध घाल दिया था डेगची में, मखा एक में तो कोन गर्म हो भाई, एक जग और धरया, दो पे करके लेना पड़ेगा। तो आज मैं पूरी खुश हो रही थी, बाळक भी बोले मम्मी आज तो पूरे खुश हो रहे हो। मखा भाई जब घर के आवां किसे का मूड मखा न्यू हुआ है, थारे घर के आया करेंगे जब तन्ने भी न्यू होया करेगा। बोले हाँ मम्मी। मन्ने खाना बना दिया था फटाफट, मखा तम खाना खा के निपट लो। तीनों माँ बेट्यां ने खाना खा लिया था हमने बैठ के न, अर मखा एक दो जो काम पड़्या है न्यू न्यू दोनों जने लाग के संगवा दो। मन्ने सारे बर्तन साफ कर दिए थे भाई, गां की रोटी दी आई थी। हिमांशु ने चादर ठीक कर दी थी। मखा बेटे ल्या आ, मेरी तो बाट देख के कपड़े भी सूख गए थे। ल्या मखा इब्बे तो कोनी आए हैं, प्रेस और कर लूँ। प्रेस भी निमट गई भाई, छोटे मोटे दो चार और काम थे वे भी निमट गए। 2 बजण नै हो रहे हैं। ल्या मखा सूट काट दूँ, सूट भी काट लिया, पर एक पीस तो इनमें तो सिम भी गया था बाट देख के न। फिर मन्ने गाड़ी का हॉर्न सुण्या बाहर, ले भाई मखा इबकी बार आए हैं। तमने तो मखा आज इतनी बाट दिखाई है, इतनी तो मंत्री की भी नहीं बाट होंदी। बोल्या के करां, म्हारी गाड़ी खराब होगी थी रास्ता में। मखा अच्छा भी तो आके ना सारे बाळकां ते मिले भाई, देखो दोनों भतीजी हैं मेरी, भाभी है या मेरी, मेरी मम्मी है, नानी है। हिमांशु सारा सामान गाड़ी में ते तार ल्याया था। मैं बोली मम्मी ती, माँ इतना के ल्याए? बोल्या देख तेरा के के ल्याए हाँ सामान खोल के ना। मखा तू ए दिखा दे। बोल्या ना मैं तो थक रही हूँ, तू ए देख ले अपना थैला खोल के ना। आज तो पंसारी आली कुर्सी पर मैं ही बिठा दी थी भाई, मन्ने बड़ी हरकत आया करे, पर आज तो मैं बैठे गई, मखा चल सारे धोरे बैठे हैं, देख ल्या खोल के ना। दो चार तो मेरी चुंदड़ी आई भाई ओढ़ण की, और ये देखो जराब ल्याई है बना के मेरे खातर, बोल्या ले तेरे सर्दियां में काम आ जाएंगी, तो पहरे हांडे जाइए ना सारा दिन। मखा ठीक है, अभी तो मैं तो मखा मेरी प्रियांशी की दोनों का काम आ जाएंगी। जराब इतनी क्यूट बना के ल्या रखी थी भाई, जमा इतनी सॉफ्ट सॉफ्ट, पैर जमा ठंडा होने का नाम तो क्या न ले लेगा। सारे जने बैठ गए थे, अपना 2-4 मिनट न्यून न्यून की बात मारी, कोई हंसे अर कोई रोए भाई, वही काम है। सारे बैठे पाछे तो सारा ढाल की बात चाले है। हम सारी बतला लिए थे बैठ के न। ये सूट साट देखे मन्ने खोल के ना, मखा एक बोरा तो रह रहा, इसमें के ल्याई? बोल्या इसमें ल्याई तेरे खातर इनर। मखा अच्छा, मैं तो इकट्ठा इनर मंगा लिया करूँ भाई, क्योंकि सूट साटां का सारा दिन यो ही काम चाला। बाजार में एक एक इनर बाबत तो भाज्या नहीं जांदा। अपने जो सूट ऑर्डर के आवे या सिमणे आवे हैं तो कस्टमर तो कोई बहुते कम कोई एक आधी ल्या के देवे, नहीं सारे घर ते लाने पड़े हैं। मखा फिर बाजार में नहीं जाया जांदा, इकट्ठा ही मंगा के धर लिया करूँ। अर लेण आली भी बतेरी आ जाए भाई, जुणसी लेवे हाँ, अपने इनर बेचण का भी काम करां हाँ आपां तो। चल मखा ल्या ये और खोल के देख लूँ। मन्ने सारा इनर खोल के ना बढ़िया तै करके ना ल्या, मखा साथ की साथ इन अलमारी में धर आऊँ, फिर नहीं तो बिखरया बिखरया दिखेगा यो। सारा इनर खोल के जचा के मैं सारा धर आई थी अलमारी में, और बाकी सामान मखा सहज सहज करदे रवांगे एडजस्ट भाई। थोड़ी देर और बैठे रहे, बैठे रहे, मखा ल्या सारी बतला लिए थे अड़े बैठ के ना, मखा चलो थोड़ी देर बाहर बैठांगे, दिन छिपण नै हो गया। हमने सारे चा पानी पी ली थी बैठ के ना, बोले ले तो थोड़ी देर चल आएंगे। मखा 2 मिनट और रुको, मैं थोड़ा काम कर लूँ। मैं बैठ के ना थोड़ी देर, बोले सारे बोले तू उड़े बैठ जा, मशीन का काम कर ले, हम तेरे धोरे बैठ जावांगे। मखा ठीक है। अभी तो थोड़ी देर मन्ने उसका भी जोटा मारा, पर बाट देख के कोनी भाई, मखा सारे आ रहे हैं इकट्ठे होकर ना। और ये स्टॉल आए हैं भाई, ये देखो फुल कढ़ाई के कश्मीरी स्टॉल हैं। ये देख लो कितने बढ़िया हैं, बहुत प्यारे प्यारे कलर थे इनके, जमा देख के मन खुश हो गया। इतनी देर में इसका चाचा आ जाए है, बोल्या मैं भी शहर में ही आ रहा था। मखा अच्छा, बोल्या इब गाम में जाऊंगा। ठीक है, अभी तो मखा चाय पानी पी ली थी हमने, बैठ कर सारे बतला लिए थे। और यह मेरी अलमारी सेट हो गई थी सारी, कुछ और सामान रह रहा था इतने। या मेरी छोटी भतीजी है भाई, वो तारण लाग रही थी, मखा तार ल्यो। हम तो सारे हांड फिर के ना, मम्मी नानी तो रह गई घर आई। चल मखा थोड़ी देर पार्क में घूम के योगा करके आवांगे। हम आ गए थे, मैं, मेरी भाभी और या मेरी बड्डी भतीजी है भाई पलक। देखो, बोल्या मम्मी कुछ चलोगे बाहर घूमने? मखा थोड़ी देर में चलांगे बेटे, एक्सरसाइज कर लें, उसके बाद देखांगे। ये देखो 10-15 मिनट हमने योगा करी भाई, पर बच्चा ने आज करण नहीं दी। तो हवा बहुत सही चल रही थी, बैठे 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 करे गए करे गए। बोल्या मम्मी चलो ना, भूख लग रही है। मखा चलांगे, इनते तो बताना ही बहुत वो है। मखा एक बार बताए पाछे सांस तो लेंदे ही नहीं। हम सारे जने तैयार होकर ना चल पड़े थे गोलगप्पे आले की साइड। चलो मखा सारे खा पी के ना रोड़े पूरे झूम गए भाई, बिरड़ा की डाल चुगर दो उसका नहीं। मखा इब के करोगे, थारी तो बारी भी मुश्किल तै आवेगी। सारा ने गोलगप्पे खा लिए थे, फेर ये लखाण लागे टेढ़े टेढ़े। मखा इब के रह गया? बोल्या मम्मी देख लो। मखा देख लो के, तमने एक एक आइसक्रीम और चाहिए और के? मैं एक एक आइसक्रीम और ले आई भाई, दुआ के ना खा पी के सारे घरां पैक करवा ले थे माँ के और नानी के। मखा ये भी खा लेंगे, पर इन्ने आके ना न्यू बोली ना, हमने घणे स्वाद नहीं लागे भाई, दो दो ही खाए इनने। मखा इनकी तो रोटी बनानी पड़ेगी भाई, ये तो करवाऊंगी खुआद। हमने इनकी रोटी बना दी थी। फेर आई बारी इनकी बैठण की, बालक बोले, "हम भी खाएंगे रात को।" मखा रात ने खा लियो, इब तो वो कर लो। न्यू न्यू तै बका छका के आज के व्लॉग में इतना ही भाई, यो ही था हमारा मस्ती भरया दिन। किसा लाग्या हमारा व्लॉग, चैनल ने लाइक, शेयर और कमेंट जरूर कर दियो भाई, सब्सक्राइब कर दियो और बताइयो मेरी फैमिली तै मिलके आपने किसा लग्या। बाय।